शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। रामेश्वराय, रामेश्वराय, सोमेश्वराय, सोमेश्वराय, नमः शिवाय, नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। रामेश्वराय, रामेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय। नमः शिवाय, नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। आओ धर्म प्रेमी बंधुओ, ठौकरें दी पूजा सारे मिलियै करचै और पुण्य दे भागी बनचै। और जिन्ना पूजा करने आह्ले गी फल, इन्ना पूजा दिक्खने आह्ले गी फल ऐ, इन्ना सेवा करने आह्ले गी फल ऐ। ते आओ सारे मिलियै मेरे कन्नै ठौकरें दी पूजा करो, ठौकरें दे दर्शन करो और गौरी गणेश दा पूजन करो, गौरी गणेश दे दर्शन करो। नर्मदेश्वर भगवान की जय। तो नर्मदेश्वर भगवान भी हैन, ते आओ पूजा रली मिलियै करो सारे, ते नंद लैचे, क्योंकि पूजा दा नंद गै बक्खरा ऐ, मजा गै बक्खरा ऐ। इस करियै आओ। एह् भगवान, एह् भगवान कच्छप जी महाराज, एह् दिक्खो कच्छप भगवान। जिसलै भगवान ने समुंदर मंथन दे समें अवतार लेआ हा, कच्छप भगवान, पिट्ठी पर रगड़ां लग्गी दियां न। एह् कच्छप जी, एह् भगवान श्री राम जी, राम, सीताराम भगवान, एह् गोपाल जी, एह् गोपाल जी, गोपाल जी गोल मटोल, गोपाल महाराज। एह् भगवान आई गे सुदर्शन चक्र महाराज, सुदर्शन चक्र भगवान की जय। एह् आई गे नर्मदेश्वर भगवान, जेह्ड़े नर्मदा नगरी च भगवान नर्मदेश्वर, नर्मदा दा हर कंकर शंकर, एह् नर्मदेश्वर भगवान। एह् आई गे भगवान मत्स्य, मत्स्य भगवान की जय। जिसलै राजे सत्यव्रत गी इ'नें गीता दा ज्ञान दित्ता हा, एह् मत्स्य भगवान। एह् आई गे गोमती चक्कर, द्वारकाधीश दे सामने गोमती नदी चों चक्कर निकलदे न, एह्दा बड़ा महात्मा ऐ। गोमती चक्कर, सालेग्राम शिला, तुलसी और शंख जित्थे होन, उत्थे इक योजन दे विच जेह्ड़ा बी शरीर छोड़दा, ओह् बैकुंठ धाम गी जंदा, लक्ष्मी नारायण दे धाम गी जंदा। एह् भगवान दे स्वरूप तुसें दिक्खे। ओह्दे बाद च वैष्णो देवी, साढ़ी माता, जम्मू आह्ली मां वैष्णो देवी, एह् साढ़ी गौ माता, जेह्ड़ी समुंदर मंथन चों निकली ही बछड़े समेत, एह् गौ माता। और एह् आई गे साढ़े गणेश गौरी महाराज भगवान की जय। एह् गणेश गौरी महाराज, एह् गौरी गणेश प्रभु, एह् माता गौरी, एह् गौरी माता। इस मौके स्नान होआ दा भगवान गी। आओ मिलियै सारे स्नान करवाने आं भगवान गी। कृष्ण दा पूजन ऐ, नारायण दा पूजन ऐ, गोविंद। समझ लैओ कि इस मौके भगवान दी निकट बैठे दे आं, आनंद प्राप्त करा दे। ईश्वर दे नंद दा कुछ मजा गै बक्खरा ऐ, ईश्वर दी भक्ति च नंद गै बक्खरा ऐ। उ'नें आखेआ ना, अंतर्यामी भगवान लक्ष्मी नारायण की जय, अंतर्यामी भगवान उमा महेश्वर की जय, अंतर्यामी भगवान सीताराम की जय, अंतर्यामी भगवान राधे कृष्ण की जय। तो कुलदेव, गुरुदेव, स्थान देव, ग्राम देव दी तरफा सारें गी प्रणाम करियै अस पूजा गी शुरू कीता ऐ। जिन्ना बी कोई गुरुएं गी याद करियै, कुलदेव गी याद करियै, तो इस मौके अस पंजाब दे विच मुकेरिये शैह्र दे कोल सरकोआल ग्रां दे विच भगवान दा पूजन होआ दा। इत्थै श्रीमद् भागवत महापुराण दी कथा चला दी ऐ। अज्ज कथा दा पंजमा दिन ऐ, ओह् बी तुसें गी जरूर लाइव दिखागे। पंजमा दिन अज्ज कृष्ण दा अवतार ऐ और एह् भगवान दे बड़े अच्छे श्रद्धावान संगतां न इत्थै, जेह्ड़ियां सेवा करदियां न। और ओह्दे बाद च हून भगवान गी शक्कर दा स्नान होआ दा, शक्कर दा स्नान होआ दा भगवान सालिग्राम गी, ठौकरें गी। ठौकरें दी पूजा जेह्ड़ी ऐ, एह् प्राचीन चलदी आई ऐ। साढ़े ऋषि मुनि करदे हे ते अस ऋषि मुनियें दी संतान आं। असें बी ओह्कड़ा गै कम्म करना ऐ जेह्ड़े ऋषि मुनि सानूं आज्ञा देई गेदे न। ते ऋषियें मुनियें दी आज्ञा कन्नै गै जेह्ड़ा कर्म चलदा ऐ। नित्त भगवान दी पूजा होंदी ऐ, लेकिन एह् भगवान गै करवांदे न भाई। अस कुत्थै करने जोड़े, सानूं ते इस चीज दा पता गै नहीं ऐ। अस ते इ'यां ग्राईं लोक, लेकिन कोई भगवान सिरा पर हत्थ रक्खन ते एह् ठौकरें दी पूजा, में ते भगवान दी कृपा कन्नै समझना, नेईं ते अपनी इन्नी अकल नहीं। दूआ गुरुएं दी कृपा, संतें दी कृपा, कुलदेव दी कृपा, देवी देवतें दी कृपा कन्नै, संत समाज दी कृपा कन्नै, तो एह् ठाकर महाराज, इंदी किन्नी महिमा, केह् तुसें सनां मैं कि इंदी महिमा दे बारे च ग्रंथ भरोचे दे न। और इंदी पूजा करने दा स्हेई में तुसें दस्सां कि मिगी बहुत आनंद आंदा ऐ, मजा इन्ना आंदा कि जिदी कोई गल्ल गै रैह्न देओ। में आखना पूजा नहीं करा दा, में साक्षात भगवान दे कोल बैठे दा। ते जिसलै भगवान दे कोल बंदा बवे ते उसी किन्ना मजा आंदा। तो इस करियै मिगी एह् इक, जि'यां आखदे ना, ठरक बनी गेआ, चस्का, चस्का पेई गेदा मिगी एह्। कुसै बी चीज दा चस्का, कुसै चाह् पीने दा चस्का पेई गेदा, चाह् बगैरा बैड्ड नहीं छोड़दा। ते कुसै बीड़ी पीने दा चस्का, ओह् पैह्ले सुत्ते दे उट्ठियै बीड़ी पींदा ऐ। इ'यां गै अस सुत्ते दे उट्ठियै ठाकुरें दी पूजा करने आं ते बड़ा मजा आंदा। तो इंदी पूजा कन्नै गै साढ़ा गुजारा होआ दा, साढ़ा कम्म इंदे कृपा कन्नै गै चला दा पेआ। में आखचै अस कि अस ना कोई कुतै पढ़े दे आं ते ना कोई कुतै गुढ़े दे आं। बस इ'यां भगवान दे नारायण दी कृपा ही। हून भगवान गी स्नान होई गेआ। एह् स्नान पैह्ले भगवान गी गंगा जल दा होया, फिर दुद्ध दा स्नान होया, फिर देहीं दा स्नान होया, फिर घृत घ्यो दा स्नान होया, फिर मखीर दा स्नान होया, फिर शक्कर दा स्नान होया। हून भगवान गी असें स्नान करवाइयै ते संगार करना। संगार करियै मेरे प्रभु जिसलै बौह्गन, फिर भगवान गी भोग लग्गना। आरती दे बाद च भोग लगदा भाई, पैह्ले आरती होनी भगवान दी, फिर भगवान गी भोग लग्गना। तो एह् सारी किरपा जेह्ड़ी ऐ, एह् साढ़े श्याम पंडता दी ऐ, क्योंकि ते पूजा च इस मौके अस सारे गै लग्गे दे होन्ने आं ते तां जाइयै भाई पूजा होंदी ऐ। तकरीबन संगतां बैठी दियां न, संगतां कोल बेहियै कीर्तन करदियां न ते में जेह्ड़ा ओह् भगवान दा पूजन करना। लिखे दा कि सालीग्राम दे कोल बेहियै जेह्ड़ा राम राम आखना जां जेह्ड़ा कोई जप करना, ओह्दा 1000 गुणा फल जेह्ड़ा ओह् ज्यादा होंदा। एह् में पद्म पुराण च पढ़े दा कि सालीग्राम दे कोल बेहियै जेह्ड़ा जप तप करना, ओह्दा फल 1000 गुणा मता होई जंदा। तो सालीग्राम दे बारे च दस्से दा ऐ भई सालीग्राम दा इन्ना महात्म दस्से दा ऐ। तो एह्दे कोल बेहियै जेह्ड़ा अस भगवान दा कीर्तन करने आं, कोई नाम जप करने आं, सानू इ'यां मसूस होंदा कि वाकई असें स्हेई। पद्म पुराण च दस्से दा भी जिस मंदर दे विच सालीग्राम नेईं, ओह् मंदर अधूरा ऐ, ओह् मंदर अधूरा ऐ। ते जिस मंदर च सालीग्राम भगवान न, ओह् मंदर पूरा ऐ। एह् साढ़े पुराणें च लिखे दा, क्योंकि सालीग्राम दी पूजा जेह्ड़ी ऐ, भगवान दी निराकार दी पूजा ऐ, अंतर्यामी दी पूजा ऐ। तो अंतर्यामी भगवान जेह्ड़े न, ओह् साढ़े प्रसन्न होंदे न जिसलै अस सालीग्राम दी पूजा करने आं। ते जिसलै ओह् अंतर्यामी भगवान प्रसन्न होंदे ते फिर ओह् हिरदे गी साफ करदे, हिरदे गी पवित्र करदे। तो क्योंकि साढ़ा ते भाई गुजारा गै इं'दे कन्नै ऐ, ते अस इं'दे पिच्छे गै सानूं टुकड़ा लब्भा दा, इं'दे पिच्छे गै साढ़ी जेह्ड़ा कोई इज्जत करा दा, नेईं ते इं'दी पूजा नेईं होग ते सानूं कु'न पुच्छे? सानूं कोई निं पुच्छे। तो इस करियै में तां आखां कि तुस बड़े कर्मे आह्ले ओ जेह्ड़े इस भगवान दी पूजा गी दिक्खा दे ओ। थुआढ़े बी कोई घट्ट पुन्न निं ऐ कि मते पुन्न न ते तां भगवान दी पूजा गी दिखदे ओ। पूजा सवेरे शुरू होंदी ऐ, क्योंकि में आलसी बंदा, आलसी बंदा जेह्ड़ा इन्नी सवेला पूजा निं करी सकदा। तो इस करियै 8 बजे असें पूजा शुरू करनी ऐ। पैह्ले इक बारी पूजा इं'दी होई दी ऐ संखेप दे बिच, हून जेह्ड़ी पूजा इं'दी होआ दी, ओह् विस्तार दे बिच होआ दी। तो इस करियै पैह्ले पूजा जेह्ड़ी ओह् संजू होरें करी ओड़ी दी ऐ। इस मौके दी पूजा विस्तार च होआ दी ऐ, क्योंकि में आलसी बंदा, आलसी बंदा जेह्ड़ा, भगवान गी बी पता भी आलसी ऐ। ते आलसी बंदे दी पूजा दा हून एह् ऐ कि साढ़ी पूजा जेह्ड़ी ऐ, ओह् निष्काम पूजा ऐ। निष्काम पूजा दा एह् मतलब होंदा ऐ कि कुसै टैम बी करो, बस प्रेम दी गल्ल ऐ। हून जि'यां मीरा सारी दिन भगवान गी संगारदी रौंह्दी ही, जे 12 बज्जने ते तां भगवान गी नुहाला दी। ते जे एह् निष्काम पूजा दे बिच कोई निजम व्रत निं रौंह्दा। निष्काम पूजा जिसलै ना, ओह् इक अपने स्वाद लेई होंदी ना, इसलिए जेह्ड़ी स्वाद लेई पूजा करनी, ओह्दे लेई कोई टाइम टेबल, नित निजम निं रौंह्दा, ओह् ते इक प्यार होई जंदा। तो जेह्ड़ी साढ़ी पूजा ऐ, एह् कोई एह् निं कि कोई फल लेई पूजा ऐ, भी असें एह् फल चाहिदा, असें एह् फल चाहिदा। भगवान ने अग्गें गै सारे फल देई ओड़े दे न। केह्ड़ा फल ऐ जेह्ड़ा पिच्छें रेही गेदा ऐ? तो भगवान ने अग्गें गै कोई कसर निं छोड़ी दी ऐ। इस भगवान ने पालकियां चढ़ाई ओड़ियां, इस भगवान ने रथ चढ़ाई ओड़े, इस भगवान ने हाथियें पर ब्हाली ओड़ेआ, इस भगवान ने कोई कसर छोड़ी दी गै नेईं। ते हून अस केह्ड़ी पूजा करचै कि जेह्ड़ी कोई कामना गी रक्खियै करचै? हून साढ़ी कोई कामना निं ऐ, हून इक इ'यां सुआद जेहा बनी गेदा ऐ, मजा जेहा बनी गेदा ऐ। तो मजे लेई भगवान दी पूजा करना में। मेरा एह् निजम है निं कि मी सवेरे करनी ऐ जां कुल्लै करनी ऐ, जे दपैह्र होवे ते दपैह्री करी लेई पौना। और जे जिसलै मन करे ते इं'दे कोल बेहियै बस अपना ठरक पूरा करना। गल्ल ठरक दी ऐ जी। तो बाहर में इं'दी पूजा करा ना ते अंदर मेरे एह् मिगी प्रेरणा दिंदे जंदे न, अंदर हिरदे दे बिच मिगी समझांदे जंदे न कि बच्चू इ'यां निं करना, इ'यां करना, इ'यां करना। बाहर इं'दी पूजा होआ दी ऐ, बाहर तुसें दिक्खने गी एह् इ'यां इक पसान नजर आवा दे न, अंदर एह् साक्षात चेतन रूप च मेरे कन्नै गल्लां करदे न और मिगी समझांदे जंदे न, "एह् कर, वो कर, इद्धर चल, इ'यां कर।" में सच्च तुसें आखां, में झूठ निं मारदा कि अंदर इं'दे कन्नै में पूरियां गल्लां करना होन्ना ते बाहर इ'यां दिक्खने गी लभदे न, तुसें बी इ'यां लब्भा दे होने भई यार एह् केह् न? एह् बड़ा कुछ न। इं'दे कन्नै तुस गल्लां करी सकदे ओ। एह् अंतर्जामी, इं'दा नांऽ अंतर्जामी। अंतर्जामी भगवान न एह्। अंतर्जामी भगवान कन्नै एह् मेरे नर्मदेश्वर भगवान। आहा, एह् नर्मदा नदी दे, आखदे हरि हर दा मिलन होआ दा इत्थै। हरि और हर इक बारी स्नान करा दे हे ते केईं चिर स्नान करदे रेह्। जिसलै केईं चिर हरि हर, हरि मतलब विष्णु ते हर शिव जी, इक बारी इ'यां लीला कर लगी पे दोए हरि हर, ते इक इ'यां सरोवर दे बिच स्नान कर लगी पे। स्नान कर लगी पे नारायण सरोवर दे बिच। जिसलै स्नान करदे करदे हजारां साल बीती गे हरि हर गी, क्योंकि इक दूए बगैरा रेही नहीं सकदे। ते अज्ज कट्ठे होए दे हे, दिक्खो अज्ज कट्ठे होए दे, एह् दिक्खो हरि, एह् हर, ते हरि, दिक्खो, कट्ठे होए दे ना, जिसलै इं'दा मिलन होंदा ना, ते समां रुकी जंदा। ते इक बारी एह् सरोवर दे बिच दोए स्नान करा दे हे, हरि ते हर। स्नान करदे करदे हजारां साल लंघी गे। इ'नें प्रेम च ऐसे डुब्बी गे कि इ'नें चेता गै भुल्ली गेआ कि असें कोई सृष्टि दा पालन करना जां संहार करना। उस कर्म सारे रुकी गे, हाहाकार मची गेई, ब्रह्मा गी चिंता बनी गेई, देवी देवतें गी चिंता बनी गेई कि हरि हर कुद्धर गे? सृष्टि पालन बी बंद होई गेआ, संहार बी बंद होई गेआ, ते अपनी लीला च रेह्। इन्ने चिरै च केह् होआ कि ब्रह्मा ने सोचेआ, "एह् ते कम्म खराब ऐ।" उस्सै मौके फिर ब्रह्मा जी ने हनुमान जी गी बुलाया, जेह्ड़े हरि दे भगत न। हनुमान जी गी ते बुलाया भी जाओ, कुसै चाल्ली हरि और हर दा जेह्ड़ा एह् मिलन होआ दा, इसी रोको, सृष्टि दा कार्य चले। ते हनुमान जी ने थोड़ी दूर बेहियै छप्पियै ते श्री राम जय राम दा जिसलै गुणगान गाया, ते दोए दौड़े खेल छोड़ियै, क्रीड़ा छोड़ियै, ते एह् राम नाम दा कीर्तन कुत्थै होआ दा? चलो सुनने लेई। एह् राम नाम दा कीर्तन हरि हर बी सुनदे न। तो हनुमान जी ने दूर बेहियै, "श्री राम जय राम जय जय राम, बोलो श्री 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 राम जय राम जय जय राम। तुस बी मेरे कन्नै मिलियै राम राम दा कीर्तन करो। में तुसें बार बार आखना भी पुराने च लिखे दा, सालीग्राम दे कोल बेहियै जेह्ड़ा इक बारी राम आखना, लक्ख गुणा फायदा ज्यादा होंदा ऐ। ते एह् लिखे दा पुराने च, सालीग्राम दे कोल बेहियै जो बी पुण्य कार्य करना, ओह्दा लक्ख गुणा फल ज्यादा होई जंदा। में पुराण च लिखी दी गल्ल सना दा। ते तुस चुप निं र'वो, क्योंकि चुप रौह्गे ते बड़े घाटे च रौह्गे ओ। ते मेरे कन्नै थोह्ड़ा राम राम आखी लैओ। इस मौके मां लक्ष्मी गी स्नान होआ दा, गौरा मां गी। श्री राम जय राम जय जय राम, बोलो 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 श्री राम जय राम। जाओ मेरे राम, राम सहारा बन जाओ। ओ मुरली वाले सहारा बन जाओ, मुरली वाले सहारा बन जाओ। ओ मेरे राम सहारा बन जाओ, मेरे राम सहारा बन जाओ। एह् गौ माता गौ समुंदर चू जेह्ड़ी मंथन दे समें बाहर आई ही। माता गौ जित्थै ठाकर न, उत्थै गौ ते होनी गै होनी ऐ, क्योंकि ठाकरें इष्ट गै गौ माता ऐ। ते बछड़े समेत बछड़ा दुद्ध पिया दा। एह् दिक्खो, और एह् गौ माता समुंदर चों निकली ही कामधेनु, तो कृष्ण गौ दे बगैरा रेही गै नहीं सकदे। इस करियै कृष्ण भगवान गी कन्हैया आखदे न। तो गौ माता कृष्ण दी कन्नै कन्नै गै स्नान गौ माता गी बी होआ दा, क्योंकि कृष्ण दे इष्ट गै गौ ऐ। कृष्ण दी जेह्ड़ी इष्ट ऐ, ओह् गौ माता ऐ। तो गौ माता गी स्नान होआ दा। गौरी गोपाल भगवान की जय। ओ मुरली वाले सहारा बन जाओ, मुरली वाले सहारा बन जाओ। ओ राधे वाले सहारा बन जाओ, मुरली वाले सहारा बन जाओ। ओ मेरा और सहारा कोई नहीं, मेरा और सहारा कोई नहीं, नंद लाल बन जाओ, मुरली सहारा बन जाओ। लाल सहारा बन जाओ, नंद लाल सहारा बन जाओ। मुरली वाले सहारा बन जाओ, नंद लाल सहारा बन जाओ। एह् मां वैष्णो देवी, मां वैष्णो देवी गी स्नान होया। एह् मां प्हाड़ें आह्ली, मां वैष्णो देवी, मां जगदम्बा, मां अम्बा, जग जननी, ते जेह्दे चरणें च अस रौह्ने आं, तो साढ़ी पहचान गै मां वैष्णो देवी ऐ, क्योंकि वैष्णवी दे चरणें च साढ़ा वास ऐ। तो मां कटड़े दे बिच रेहियै सारी सृष्टि दा भला करा दी। उस मां गी स्नान होया, उस महामाई गी स्नान होया। महामाई सारें दी रक्षा करे ते महामाई मिगी बस भगवान दा कीर्तन करवांदी रवे, भगवान दा गुणगान करदा रवां मां। बस मी तेरे अग्गें इ'यै प्रार्थना ऐ कि हरि हरि आखदा रवां, नारायण नारायण आखदा रवां, गोविंद गोविंद आखदा रवां, कृष्ण कृष्ण आखदा रवां, क्योंकि तूं गै ऐ सारें गी मलाने आह्ली ते शक्ति देने आह्ली, क्योंकि तू शक्ति स्वरूपा। की जय हो जगदम्बा मैया की जय हो। एह् मां। तो हून संगार होन लगा भगवान गी। तो संगार दा मतलब ऐ कि प्रभु गी फिर संगार होइयै ते आरती होनी ऐ। एह् दिक्खो भगवान दा संगार होया, तुसें मिगी दर्शन करवाई ओड़ना संगार दे। एह् दिक्खो, एह् भगवान दा संगार होई गेआ। इ'नें कच्छप भगवान, बोलो कच्छप भगवान। ते प्रभु दा संगार होई गेआ। इ'यां सारे भगवान दा संगार होना। संगार होइयै फिर भगवान उप्पर तुलसी दल चढ़ाया जाना, फुल्ल चढ़ाए जाने न, फिर भगवान दी आरती होनी ऐ, धूप दीप जो भी ऐ। तो फिर भगवान गी भोग लगना ऐ, भोग लग्गियै फिर भगवान कोलू माफी मंगनी ऐ, माफी मंगियै ते फिर भगवान दा हवन करना ऐ, हवन करियै ते फिर कोई जल पान होना ऐ। तो इस करियै भगवान दा संगार ऐ। एह् भगवान दा संगार, एह् साढ़े नर्मदेश्वर भगवान। एह् दिक्खो, नर्मदेश्वर दा संगार होई गेआ। एह् नर्मदेश्वर भगवान की जय। एह् मेरे भोले बाबा, शंकर बाबा, साक्षात बैठे दे माता पार्वती दे बल्लभ, माता गौरा दे ते गौरीपति भगवान की जय, गौरानाथ भगवान की जय, पार्वती के लाडले भगवान की जय। तो एह् भगवान न। हून ओ मेरे राम सहारा बन जाओ, मुरली वाले सहारा बन जाओ। ओ राधे वाले सहारा बन जाओ, राधे वाले सहारा बन जाओ। ओ मेरे राम मिगी ते बहुत मजा आवा दा। जे तुसें बी मजा आवा ते कमेंट जरूर करेओ, उप्पर लिखेओ जरूर भई सानू बी मजा आया, क्योंकि मजा गै आवे ते पूजा दा मजा होंदा। पूजा ओह् ऐ जेह्दे बिच मजा आवे। आखदे, जिस पूजा च मजा निं आवा दा, समझ लैओ कि मन पापी ऐ, पापी मन भड़कदा ऐ। पर भई साढ़ा ते मन जिसलै पूजा च लग्गी जंदा ना, ते भड़कना ते दूर रेहा, एह् बी निं चेता रौंह्दा भई तूं बैठे दा कुत्थै ऐं। तो एह् सारी ठाकरें दी किरपा ही। ठाकरें ऐसा कोई संजोग बनाया ते इस गंदगी चों बाहर कड्ढेआ, ते गंदगी चों बाहर कड्ढियै ते अपने चरणें लाया। एह् उ'नें चरणें लाया भाई, अपनी बहादरी च में आखां ते कोई निं ऐ भाई, सिद्धी गल्ल ऐ। जो कुछ होआ दा, एह् सब ठाकरें दी मर्जी कन्नै होआ दा ऐ। ते ठाकर मेरे अंतर्यामी न। हून तुसें एह् गल्ल आखनी ऐ कि ठाकर महाराज दे तुसें सारें दे नांऽ दस्से ते जिस ठाकर दा तुस संगार करा दे ओ, एह्दा नांऽ निं दस्सेआ। ते एह्दा नांऽ ठाकर जी दस्सो हून, थुआढ़ा केह् नांऽ महाराज जी? में फिर संगत गी सनां भी थुआढ़ा एह् नांऽ। ते हून एह् आपूं गै दस्सङन, ते फिर में तुसेंगी दस्सङ भी एह् केह्ड़े ठाकर महाराज न। तो में उं'दे कन्नै टैलीफोन करी लैन देओ, पुच्छी लैन देओ उ'नेंगी भी केह्ड़े ठाकर न एह्, ते जे ओह् बी ओह् दस्सङन अपना नांऽ, ओह् में तुसेंगी सनाई देङ कि केह्ड़े ठाकर न एह्। तो मिगी टैलीफोन कन्नै गल्लबात ऐ, सिग्नल मिला दा निं ऐ, जिसलै मिलदा ऐ ते में तुसेंगी साफ सनाई देङ कि केह्ड़े भगवान अपना नांऽ इ'नें रक्खेआ, ते ओह् में तुसेंगी दस्सी देङ। तो भगवान जी दस्सो हून, केह् नांऽ थुआढ़ा प्रभु? में संगत गी, संगत बलगा दी ऐ थुआढ़ा नांऽ गी, तो भगवान दस्सा दे न। तो भगवान हां, भगवान दा मिली गेआ फोन। भगवान आखा दे कि कपिल भगवान ने। बोलो कपिल भगवान की जय। तो एह् जिंदा संगार होआ दे कपिल महाराज ने। भगवान ने दस्सेआ कि मेरा नांऽ कपिल ऐ भाई, क्योंकि असें नांऽ अपनी मर्जी कन्नै निं ना रक्खी सकदे। जो भगवान दा नांऽ ओह् भगवान दस्सन ते उ'ऐ दस्सेआ। उ'नें दस्सेआ कि कपिल महाराज, कपिल भगवान ओह् भगवान न कि जि'नें माता देवहूति गी संख्य शास्त्र दा ज्ञान देइयै, तो जेह्ड़े छे शास्त्रें चों इक शास्त्र संख्य शास्त्र, संख्य शास्त्र दा ज्ञान देइयै भगवान ने माता गी मुक्ति दित्ती ही। और उसदे बाद गंगा सागर जाइयै उ'नें अपने स्वरूप दा ध्यान करदे करदे राजे सगर दे 60,000 पुत्तर जेह्ड़े इंदे श्राप कन्नै भस्म होई गे हे, और फिर ओह्दे पोतरे पड़पोतरे भागीरथ ने गंगा लेआनियै ते उ'नेंगी मुक्ति दित्ती ही। एह् ओह् कपिल भगवान न, आखा दे कि मेरा नांऽ कपिल ऐ। क्यों कि भगवान अपना नांऽ पांदे न ते फिर गै पता सानू लगदा, इ'यां सानू पता निं लगदा कि भगवान केह्ड़े न। ओह् आपूं दसदे न कि में एह्कड़ा भगवान आं। तो जेह्ड़े सालीग्राम भगवान न, एह् गंडकी नदी च निकलदे न और नेपाल दे बिच काली नदी, गंडकी नदी, नारायण नदी, ओह्दा नांऽ किन्ने, केईं किस्में दे नांऽ न। मुक्तिनाथ भगवान न उत्थै। ते ओह् भगवान फिर जिसलै गंडकी नदी च निकलदे न कि उत्थै भगवान दे 24 अवतारें दे स्वरूप होंदे न। 24 अवतार भगवान दे स्वरूप न। और इस सालीग्राम भगवान, केह् में तुसें दस्सां कि इंदी किन्नी महिमा ऐ, कि जिंदी महिमा कोई, उ'ऐ गल्ल फिर उत्थै गै आई जंदी ऐ कि हरि अनंत ते हरि महिमा अनंत। बड़े बड़े वेद पुराण थक्की इंदी महिमा ही गांदे, ते मैं कलयुगी जीव केह् तुसें गी इंदी महिमा सनां? मी ते सिर्फ इ'यां इक अपना ठरक पूरा करना होन्ना, में आखां, मिगी औंदा ही सुआद, ते मेरा बनी गेदा इक सुभाऽ सुआद दा, मैं इंदे बगैरा निं रेही सकदा। ते एह् पता निं मेरे बगैर औंदे होन ते ओह् भई ओह् एह् जानन, मैं ते अपना आप दस्सी सकना। तो तुसें लगदा ऐ ऐसा भई एह् बी मेरे बगैरा रौंह्दे होङन? ओह् तुसें कमेंट करियै मिगी दस्सना ऐ। जद मैं निं इंदे बगैरा रेही सकदा, ते तुस भई हून थुआड़े बिच जेह्ड़ा अंतर्यामी बोलदा, ओह् में सच्च मन्नी लैङ। ते तुसें कमेंट करियै दसगेओ ते मिगी बी थोह्ड़ा जेहा विश्वास होई जाग कि वाकई भगवान दी निगाह च हून मी आखी ना भई मी ऐ ते ओह् अहंकार, ओह् ते अहंकार आह्ली गल्ल ऐ। हून तुस जे दसगेओ ना भई कमेंट करियै, ते फिर मिगी यकीन होई जाना भई वाकई भगवान बी भई कुतै भगवान दी निगाह च बी मैं आं। हून जे मैं आखना मैं आं ते ओह् ते अहंकार आह्ली गल्ल ऐ, ओह् ते मैं बोली निं सकदा। ते थुआड़े अंदर मेरे ठाकर बोलन, ओह् मैं सच्च मन्नी लैना, जो थुआड़े अंदर होग। तो एह् गल्ल बात ऐ कि हून तुसें अपने व्यू देने न, ते क्या भगवान दी कोई मासा किरपा लभदी ऐ तुसें मेरे उप्पर? ओह् तुसें गै देना ऐ। जो तुस फैसला देगे ओ, ओह् मेरे सिर मत्थे होग। एह् निं कि तुस कोई, मतलब, मूंह मलाजे कन्नै जवाब देओ, मूंह मलाजे कन्नै निं देना। जो थुआड़ी आत्मा आखदी ऐ, ओह्दे कन्नै जवाब देना। मी ओह्दे च बी खुश आं। जे तुस नेईं, नो लिखगे, ते मी ओह्दे च बी खुश आं। कैह्ली कि मी ओह्दे च इस गल्ल खुश होना ऐ कि अजें मी भगवान कुछ बी हैनी, तां तेरी निगाह च हैनी। एह् मत सोचेओ कि मैं नराज होंग, मैं खुश होंग ओह्दे च बी। ते जे तुस एह् लिखगेओ भी है, पैह्ले एह् ऐ भी लिखेओ तां जे थुआढ़ा मन मन्नग, नेईं मन मन्नग ते नेईं लिखेओ। कैह्ली कि सौं मी होर सौं थोह्ड़ी हिम्मत करां। तुस दौनें कम्में च मेरी हिम्मत बधा देओ। तो एह् मेरे ठाकर, ठाकरें दी मैं जिन्नी तारीफ करां, मिगी नंद आवा, मिगी मजा आवा। क्योंकि डोगरी बिच तारीफ तेरी कुसै ने निं कीती होनी। मन्नी लैना हिंदी च कुसै ने कीती होग, संस्कृत च कीती दी होग, पर डोगरी च तेरी तारीफ मैं इ'यां सेही होआ दा कि मी अनपढ़ बंदा गै करी सकना। क्यों कि अनपढ़ बंदा जेह्ड़ा उ'ऐ करी सकदा, जेह्ड़ा पढ़े लिखे दा ओह् ते भाई संस्कृत बी बोली ओड़ग तेरे सामने, इंग्लिश बी बोली ओड़ग तेरे सामने, इंग्लिश च बी तेरी बड़ी करदे न महिमा, पर मिगी औंदा कक्ख निं, ते मैं ते डोगरी च करनी ऐ। ते डोगरी बी तूं समझी जन्ना, क्योंकि तेरे अग्गें केह्ड़ी भाशा निं ऐ। तो मैं तां आखां कि बंसी आह्ले दी मौज बड़ी ऐ महाराज, मौज इन्नी ऐ कि जिदी तुसें मैं केह् दस्सां। हून कदें मेरा बस चले ते मैं दिन रात पैह्ले इंदा संगार करां, फिर स्हालां, फिर संगार करां, फिर स्हालां, फिर संगार करां। हून मिगी आई गेई ऐ गोवर्धन सिंह दी गल्ल चेता कि डाकू गोवर्धन सिंह हे ना, ते ओह् उ'न्न कुतै कथा च सुनेआ ते कृष्ण जेह्ड़ा ऐ, इन्ने गैह्ने पाइयै ते जमुना दे कंढे औंदा। ते मी केह्, उ'न्न आखेआ, "जेह्ड़ा इन्ने गैह्ने पाइयै जमुना कंढे आंदा, उसी लुट्टने आं।" ते मी संखेप च सनानी ऐ, मैं विस्तार च निं सनानी। ते ओह् चली गेआ कथा सुनियै ते जमुना दे कंढे। ते फड़ना अज्ज उसी लुट्टना ऐ, जेह्ड़ा इन्ने गैह्ने पाइयै औंदा। ते जेल्लै जमुना दे कंढे बेही गेआ ना, केसी घाट बेही गेआ। केसी घाट जेल्लै बेही गेआ ते उ'न्न महाराज जी दिखदा रेहा कि कुसलै आंदा ऐ। ते ओह् ते कथा हा। 7 दिन भुक्खा बेही रेहा, नाका लाइयै, भी मैं लुट्टना, लुट्टना। सतमें दिन आखन लगा, "ओहो, पंत ते झूठ मारी गेआ कथा दा।" भगवान ने सोचेआ, एह्दा कथा दे प्रति विश्वास टुट्टी जाना, ब्राह्मणें दे प्रति, संतें दे प्रति। ते ब्राह्मण ते मेरे सिर दा ताज न, संत ते मेरे सिर दा ताज न। भगवान आई गे महाराज। ठीक राती दे 12 बजे मुरली आह्ला आई गेआ, जि'यां जि'यां पंता ने कथा सनाई दी, गैह्ने पाए दे, महाराज मुरली फड़ी दी। जिसलै भगवान आए ते एह् महाराज जी केह् होआ कि ओह् गोवर्धन सिंह डाकू ने आन फड़ लिया उन्नै आखेआ, "सज्जना, 7 दिन होआ नाका लाए, ते जिन्ने गैह्ने पाए दे न, खोल, दे मिगी।" भगवान ने आखेआ, "लेई लै, मेरे कोल कोई गैह्ने दी कमी थोड़ी।" उन्नै आखेआ, "कोई मीर घरा दा बंदा भाई, एह् जेह्ड़ा परवाह निं करा दा।" ते ओह् लक्ष्मीपति ही। ते गोवर्धन सिंह डाकू महाराज जी, जिसलै उ'नें तृष्णाल दिक्खेआ ध्रोइयै, टार्च बालियै चैक कीता, उ'नें आखेआ, "बड़ा सुंदर ऐ भई एह्। कदें गैह्ने खोलदा, कदें पांदा, कदें खोलदा, कदें पांदा। ओह् चेता भुल्ली गेआ भई में चोर आं।" ओह् भगत बनी गेआ भगवान गी दिक्खियै। ते गैह्ने खोलदे पांदे उसी सारी रात लग्गी। ते भगवान दे रंगें च ऐसा रंगेआ, ऐसा रंगेआ, एह् ऐसा खिचदे ना बंदे गी। एह्दी पूजा जिसलै करनी ते इ'नें ध्रोइयै दिक्खना, फिर एह् खिच्ची लैंदे बंदे। ते महाराज जी, ओह् बेचारा ठगोई गेआ ते खुद भगत बनी गेआ। ते में तुसें तां गल्ल सना दा ते मेरी पेश चले ते मी इ'नेंगी संगार करां ते फिर बझां ते फिर करां। सारी दिन इ'यै कम्म करदा रवां, मिगी इन्ना मजा औंदा। में तुसें दिला दी गल्ल सना दा कि मेरा इ'यै मन करदा संगार करियै फिर दिक्खां इ'नेंगी ते फिर स्हालियै ते फिर दूआ करना शुरू करी देआं। इन्ना मजा औंदा। ते तां करियै में सारी दिन इं'दे दुआले दुआले फिरदा रौह्ना। ते चलो, एह् ऐ भी मजा गै औंदा ते तां गै केह् होंदा, ते जे मजा निं औंदा होऐ ते कु'न करा दा? ते हून तुस दिक्खो, जे ते मी तुस कामना लेई पूजा करा दा होना, ते फिर ते में बी फटोफट करां ते अपने निकलदे होना। मेरा कामना लेई निं ऐ, मेरा सुआद ऐ। क्यों कि मिगी इन्ना नंद एह्दे कन्नै औंदा। निष्काम पूजा जेह्ड़ी ना, निष्काम पूजा, निष्काम पूजा जिन जिन कीती ना, उसी भगवान मिले न और बड़ी जल्दी ओह्दा ढिड्ड साफ होया। मतलब, संसार पूजा करदा स्वार्थ लेई, ते कदें निष्काम करियै दिक्खे ते मिगी मेद ऐ जे लोक दे बी सुख ओह्दे पूरे होई जान, ते जेह्ड़ा परलोक दा कम्म ऐ ना, परलोक दा कम्म होई गेआ कि भगवान दी भक्ति। भक्ति कोला बड्डी चीज ते है कोई, जां है कोई भक्ति, फिर उसी ओह् भक्ति दिंदा। भक्ति जिसलै बंदे कोल औंदी जंदी ना, ते ओह् बंदा अंदरा इन्ना शैहंशाह होई जंदा, इन्ना रज्जी जंदा, इन्ना रज्जी जंदा, इन्ना रज्जी जंदा कि ओह् भगवान कोल फिर मंगदा निं कुछ बी। ओह् डरदा मंगदे। ओह् इस करियै डरदा मंगदे कि भगवान कुतै मिगी दूर निं करी ओड़े। ते ओह् बेचारा केह् करदा रौंह्दा, फिर ओह् मंगदा निं, मंगदा निं, चुप्प रौंह्दा। चुप्प करियै ते बस इ'यै आखदा, "भगवान, हून तेरे बगैरा गुजारा निं, तेरे बगैरा मेरा गुजारा निं।" कैह्ली? तुगी छोड़ी हून में कुतै जाई निं सकदा, ते जे तूं नेईं मिलना ते तां बी टाइम पास निं होंदा। इस करियै ओह् बेचारा फिर इ'यां मस्त रौंह्दा तेरे रंगें च। ते जेह्ड़ा तेरे रंगें च मस्त ऐ, ओह्दी रीस कोई महाराज? ना, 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 ना। हे भगवान, तौबा, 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 तौबा। मी आखा दा कि मी भगत तेरे दिक्खे, दिक्खे बी होए ते सुने बी ऐ कि पूजा करन बौंह्दे हे ते उ'नेंगी खबर गै भुल्ली जंदी ही। हून में दूर गै सनाना, श्रीकर, श्रीकर पूजा तेरी करदा हा शिव रूप दे विच। शिव रूप च तेरी पूजा करदा हा नी श्रीकर। ते गरीब घरा दा हा बेचारा, ते ओह् अपनी मां कन्नै गेआ ते ओह् राजा सुन्ने दियां बिल पत्तरां जेह्ड़ियां ना, ओह् भगवान उप्पर चढ़ा दा। ते घड़े घड़े भरी भरियै ना दुद्धें देहियें दे ते ओह् भगवान उप्पर चढ़ा दा, सुन्ने दी बिल पत्तर, सुन्ने दे शमी पत्तर। ओह् बच्चा गरीब घरा दा दिक्खा दा, मां अपनी कन्नै पूजा राजे दी दिक्खन जंदे हे। जेह्ड़ी पूजा दिला कीती जाए, उसी दिक्खने दा बी मजा औंदा। ते जेह्ड़ी पूजा इ'यां सिर्फ गुजारे लेई कीती जाए, ओह् अपने आप गी निं मजा आंदा ते कुसै गी गै मजा आंदा। ते ओह् राजा जेह्ड़ा हा ना, उज्जैन दा राजा, ओह् भगवान शिव दी जिसलै पूजा करदा हा, ते पूरी प्रजा दिक्खन जंदी। इक दिन 6-7 साल दा बच्चा ग्वालन दा, ओह् बी मां अपनी कन्नै चली गेआ पूजा दिक्खन। ते जग्गे राजे ने जिसलै पूजा कीती, हाय हाय हाय, राजे दी पूजा महाराज कि'यै नेही होग? राजा ते राजा गै होंदा, राजे अग्गें ते 24 घैंटे हर चीज मौजूद ऐ। राजे दी पूजा राजे दी होंदी। दिक्खो, पूजा 164 प्रकार दी ऐ। 164 प्रकार दी पूजा साढ़े शास्त्रें च दस्सी दी ऐ। पैह्ली पूजा पंचोपचार पूजा। पंचोपचार पूजा आई कि भगवान गी स्नान, धूफ, आरती, बस पंज होई। इक होई षोडशोपचार, 16 प्रकार दी पूजा। भगवान गी दुद्धा दा स्नान, देहियां दा स्नान, फलाना स्नान, फलाना स्नान, फलाना स्नान, ओह् होई गे षोडशोपचार। इक जेह्ड़े मीर होंदे, ओह् बत्तीसोपचार, 32 प्रकार दी पूजा करदे समग्रियें कन्नै। केईं किस्में दे रस बी चढ़ांदे। इक ऐ 64 प्रकार दी पूजा, जेह्ड़े ओह्दे कोलू मीर न, ओह् 64 प्रकार दी करदे भई। गल्ल ते पैसे दी ऐ, जैसी जैसी अपनी बंदे दी समर्थ ऐ। इक ओह् बी बंदे न जेह्ड़े 164 प्रकार दी पूजा करदे। तो गरीब बंदे ने कुत्थूं पूजा करनी बेचारे ने? गरीब दा ते सिर्फ बाप गै पूजा। ते ओह् बेचारा गरीब बच्चा हा ग्वालन दा, ग्वालन दा बच्चा गरीब हा, ते उन्न जिसलै राजे गी पूजा करदे दिक्खेआ, स्नान दुद्धें देहियें दे, महाराज जी, घड़ें दी घड़ें, सुन्ने दे घड़ें बिच दुद्ध, सुन्ने दे घड़े, सब कुछ। ओह् सोचन लगा, सुन्ने दे बिल पत्तर, राजे दी पूजा हा महाराज जी। ओह् बेचारा दिक्खी आया ते ओह्दे मना च होया भी में बी पूजा करी सकना। हून ओह्दे कोल, गरीबा कोल है गै कक्ख निं भगवान गी चढ़ाने गी। ओह् आंदे होई मां कन्नै रस्ते च इक बट्टा फड़ियै लेई आए ते उन्न गड्डी लेआ अपनी कुटिया दे बाह्र, अपने घरा दे बाह्र, इ'यां कुल्ली ही ते कुल्ली दे बाह्र ग्वालन दा बच्चा हा। ते अक्खां करी लेइयां बंद, ते मना दे भाव कन्नै गै ओह् चढ़ांदा गेआ भगवान गी। मना दे भाव गै चढ़ांदा गेआ, सुन्ने दी ओह् है गै निं कोल कक्ख बी। महाराज जी, रातों रात भगवान प्रकट होई गे, महाकाल दा मंदर बनी गेआ। हनुमान जी प्रकट होए, उन्न उस बच्चे गी गोदी च बठाया, गले लाया। हनुमान ने आखेआ, "जा, में तुगी आशीर्वाद दिन्ना कि हून तू इत्थै, आशीर्वाद मेरा एह् ऐ कि हून तू शिवलोक च जागा, ओह्दे बाद च तू मथुरा, गोकुल दे बिच नंद बाबा बनगा। ते नंद बाबा बनगा ते मेरी भक्ति दा फल ऐ कि साक्षात कृष्ण तेरे घर पुत्तर बनियै औग।" ते स्हाब लाई लैओ, शिव जी दी पूजा करने कन्नै कृष्ण भगवान दा पुत्तर बनियै आए ओह्दे घर। अज्ज तुस नंद बाबा गी जानदे ओ। ते उन्न कैह्दी पूजा कीती? उन्न बाप दी पूजा कीती। मां ने बथेरा ठुआलेआ, नेईं उट्ठेआ, नेईं उट्ठेआ। उसी सोआद, निष्काम पूजा करनी बस। जेह्ड़ी निष्काम पूजा, ओह्दी कोई रीस निं ऐ। निष्काम पूजा च कृष्ण लब्भना तुसें। पूजा करनी ते पूजा दे बिच फिर बड़ी जाना। फिर दिक्खेओ केह्ड़ी पूजा। ओह्दे बिच लोकें, घर आह्लें तुसें पागल बी आखना ऐ। एह्दी गल्ल में तुसें फर्क सुन लैओ पैह्ले। घर आह्लें तुसें सदाई बी आखना ऐ, घर आह्लें तुसें गालां बी कड्ढनियां नी। जिसलै तुस सारी दिन बेही रेह् ते पागल ते होई गे तुस। पर भाई, हून तुसें दिक्खना ऐ, जे ते तुस ओकड़ा जैह्र पी गे, जेह्ड़ा गल्लां करनियां न घर आह्लें, ओकड़ा जैह्र पी गे ते फिर ते भगवान तुसें फड़ी लैग। ते जे तुसें जैह्र नेईं पीता, भाई, लै भाई, घर आह्ले कुछ आखा दे, ते फिर समझी लैओ कि कक्ख बी नेईं। फिर निं इत्थै पैर रक्खेओ, पैर उ'ऐ रक्खे इस पासै, जेह्दे बारे च कबीर ने आखेआ दा, "कबीरा खड़ा बाजार में ते ले गई लाठी हाथ, पैह्ले घर फूक अपना ते फिर चल साढ़े साथ।" एह् बड़ा औखा कम्म ऐ, औखा बी है निं, सिर्फ इ'यां छित्तर खाने पौंदे थोह्ड़े जेह्, ओह् छित्तर खाई जा बंदा ते चल। बेशर्म बंदा बनने पौंदा थोह्ड़ा जेहा, बेशर्म बनो ते चलो। कन्नै कन्नै फिर ओह् मदद बी करदा जंदा, टटोलदा बी है, भैया ने आखना भाई। ते एह् गल्लबात ऐ कि एह् पूजा भई, हून असें गरीबें कैह्दी पूजा करनी ऐ? असें ते इ'यां गै बस भगवान गी अपना बाप बी है निं, जेह्ड़ा बाप गै देचै, ओह् बी बाप थाएं थाएं मन भड़का दा। हून तुसें एह् बी आखना कि इस भगवान दा तुसें नांऽ निं पाया। एह् बी थुआढ़े अंदर एह् प्रश्न होना कि बाकी सारे दस्से, एह् भगवान दा नांऽ निं तुसें दस्सेआ। दिक्खो भाई, गल्लबात एह्, में अपनी मर्जी कन्नै कोई नांऽ निं पांदा। नांऽ में भगवान गी पुच्छियै ते फिर पाना। ते भगवान जी, थुआढ़ा केह् नांऽ? ते हून भगवान गी पुच्छी लैन देओ भाई। ते महाराज, एह् जेह्ड़ा संगार होआ दा थुआढ़ा, एह्दा निं नांऽ दस्सेआ, एह् बी नांऽ दस्सो। एह् मिले हे भगवान उत्थै अयोध्या। पिच्छे जिसलै अयोध्या गेआ ना में, ते उत्थै इक संत मिले, जानकी घाट बड़ा स्थान आह्ले संत, ओह् मिगी अपने कमरे च लेई गे। ते ओह् गेदे हे मुक्तिनाथ। ते मुक्तिनाथ दा उ'नें ठाकर लेआंदे दे हे, ते उ'नें मिगी गिफ्ट दे बिच एह् ठाकर दित्ता हा। हून इस ठाकर दा नांऽ अजें में पुच्छेआ निं, पर अज्ज तुसें पुच्छियै दस्सी ओड़ना। ठाकर जी बोलो महाराज, तुस किस नाम कन्नै, केह् नांऽ थुआढ़ा? तो भगवान जो दस्सङन, ओह् में तुसेंगी सनाई देङ कि इस, क्योंकि है ते भगवान दे अवतार न। तो प्रभु इ'यां बड़े सोह्ने मलैम न, बड़े शैल लग्गा दे इ'यां मलैम। भगवान आखा दे कि मैं मोहनी अवतार आं। बोलो मोहनी भगवान की। दिक्खो मोहनी गै पूरा लग्गा दे, किन्ने मलैम कोमल न। ते मोहनी भगवान तुसें इंदे दर्शन करने, जिंदी तुसें कल कथा भी सुनी ही कि मोहनी भगवान निकले जिनें देवतें गी अमृत पलाया ते राक्षसें कोलूं स्वर्ग खोइयै देवतें गी दित्ता। एह् ओह् भगवान न, क्योंकि 24 अवतार ना। एह् भगवान मिगी अयोध्या च मिले हे, संतें दित्ते हे, संतें खुद ठाकर उत्थूं लेआंदे हे। स्हेई वैसे चीजां एह् संतें कोलूं मिलदियां न, बजारें च निं मिलदियां, बजारें च लैनियां बी नेईं। साढ़े पुराने च लिखे दा कि जेह्ड़ा ठाकरें गी मुल्लें लाए, ओह् बी नरकै च जंदा, ते जेह्ड़ा मुल्लें देवे, ओह् बी नरकै च जंदा। सुना दे ओ नेईं? जेह्ड़ा मुल्लें लाए, ओह् बी नरकै च, ते जेह्ड़ा मुल्लें देवे, ओह् बी नरकै च। एह् बी लिखे दा ई पुराने च। ते एह् चीज जिसलै लैनी, कुसै संत कोलूं लैनी, ते लैनी बसाख म्हीने। जेह्ड़ा बसाख म्हीना होंदा ना, ओह्दे बिच लैनी। बसाख दी द्वादशी, बसाख दी पूर्णिमा, बसाख दी कादसी। एह् बसाख म्हीना भगवान गी बड़ा प्यारा। ते जे लैना होवे ते बसाख म्हीने कुसै संत कोलूं लैना, इ'यां दकानें परा निं लैना। दकानें परा लैने आह्ला बंदा नरकै च जंदा। ओह्दे दस्से दा बी मुल्लें बी जेह्ड़ा लै, ओह् बी नरकै च, जेह्ड़ा मुल्लें देवे, ओह् बी नरकै च। एह् चीजां कुसै संत महापुरुष कोलूं लैनियां होंदियां। एह् निं कि उट्ठियै ते दकाना परा कोई लेई जंदा। ते एह् मिगी संतें दित्ता हा भाई। हून पिच्छें में अयोध्या गेदा हा, एह् कोई साल निं होआ जे, जिसलै में गेआ जी, गेआ कोई, हां, अगस्त सितंबर म्हीने। ते एह् ठाकर मिगी उत्थूं मिले दा, अयोध्या जानकी घाट बड़ा स्थान ऐ, उ'नें दित्ता हा। किन्ना सोह्ना ठाकर ऐ। ते एह् गिफ्ट दित्ती ही उ'नें। दिक्खो भाई, संतें दी गिफ्ट भगवान गै ऐ। ते भगवान मिगी दित्ते भाई, जा भाई तू भगवान दी। ते भगवान अंतर्यामी ने मेरे, भगवान बी भाई ओह्दे कोल जंदे जेह्ड़ा भगवान गी कन्नै प्रेम करे। जेह्ड़ा प्रेम निं करे, भगवान उत्थूं बापस चली जंदे, क्योंकि प्रेम दे भुक्खे न। इ'नेंगी ना अस खलाइयै खुश करी सकदे ते ना इ'नेंगी अस कुछ देइयै खुश करी सकदे। ते एह् मेरे प्रभु जेह्ड़े अयोध्या चों आए न, एह् अजें 6 म्हीने बी नेईं होए आए दे नेईं। ते में एह् बी तुसेंगी दस्सङ कि केह्ड़े-केह्ड़े भगवान कदूं-कदूं आए हे। ओह् कुतै टैम होग ते जरूर सनाङ। ते एह् गल्लबात ऐ कि ठौगर, जेह्ड़े ठौगर बी होंदे महाराज, उ'नें आखेआ नी, "नी मैं बाह्रे जावां ते राम जिन्हां दियां मन्ने", ओह् धन्ने जट्टा दा ठाकर जेह्ड़ा, ओह् धन्ने जट्टा दा। एह् महाराज जी आई गे साढ़े राम जंतर, एह् राम जंतर ऐ। एह्दे पर निक्के-निक्के लफ्जें च बड़ा कुछ लखोए दा, हून तुसेंगी इन्ना लब्भा दा होना। एह्दे च लखोए दा महाराज जी, अग्नि कोण, नृत्य कोण, वायव्य कोण, एह् बिच-बिच लिखे दा ऐ, ईशान कोण, फिर ओह्दे बिच देवी देवतें दे नांऽ लिखे दे न कि इस यंत्र च केह्ड़ा-केह्ड़ा देवता वास करा। तो एह् यंत्र गुरु महाराज काजियें पटियाला आह्ले उ'नें राम यंत्र जेह्ड़ा त्रामे दे बिच मढ़ियै लिखियै सिद्ध यंत्र दित्ते दा ऐ सीताराम। तो एह् चीज ऐ। हून भगवान दा संगार होई गेआ, हून भगवान गी अस अपने आसन उप्पर लेन लगे आं। पंडित जी आओ, ए पंडित जी। अच्छा, कोई गल्ल निं, कोई गल्ल निं, आपे में इद्धर करी ओड़ना। चल। भगवान गी अस अपने आसन उप्पर लेन लगे आं। ते करां हां भाई, एह् कि'यां कि'यां भगवान रक्खने न। ते दिक्खो, हून भगवान अपने स्थान उप्पर जान लगे न, अपने आसन उप्पर। ते ओह्दे बाद च भगवान उट्ठे न ते अस बी उट्ठी गे, क्योंकि जिसलै कोई बड्डा बंदा उठदा ते ओह्दे कन्नै भाई उट्ठने पौंदा। ते भगवान खड़े होए ते अस बी खड़े होई गे। ते हून भगवान अपनी जगह पर आसन लाइयै बवा दे न। ते फिर दिक्खो, भगवान गी हून आरती होनी ऐ, आरती दे बाद भोग बी लग्गना भगवान गी। ते तुलसी दल चढ़ाया जा दा। फिर तुसें सारें गी चरणामत दिन्ने आं भगवान दी, क्योंकि चरणामत दे बारे च लिखे दा निं ऐ, "अकाल मृत्यु हरणम सर्व व्याधि विनाशनम, विष्णु चरणामत पीतवा पूर्ण जन्म विदते।" कि जेह्ड़ा भगवान दी चरणामत पींदा ऐ, ओह्दी अकाल मृत्यु नेईं होंदी। व्याधियां, रोग, केह्ड़े रोग न सानू? सानू रोग न तृष्णा दे, क्रोध, काम। अस शरीर दे रोगें दी गल्ल निं करचै, सानू मानसिक जेह्ड़े रोग लग्गे दे न, जेह्ड़ा मन साढ़ा परेशान, चिंता च रौंह्दा ऐ, ओह्कड़े रोगें दे बारे च आखे दा, सर्व व्याधि विनाशन, ओह्कड़े रोगें गी कटदा ऐ। ते चरणामत पीने कन्नै इंसान गी विष्णु लोक प्राप्त होंदा, वैकुंठ प्राप्त होंदा, गोलोक धाम प्राप्त होंदा। चरणामत जरूर पीनी। चरणामत पीने आह्ले इंसान गी आपूं गै लगदा ऐ कि मैं पवित्र आं। चरणामत नेईं पीती दी होऐ ते बंदा आपूं गै लगदा कि मैं कुछ बी नेईं। ते एह् भगवान हून रक्खे न, इं'दे पर तुलसी चढ़ानी ऐ हून असें। सिया राम, जय राम, जय जय राम। हून फिर तुस छुट्टी करो, माफ करो, ते भगवान तुसेंगी भला करे, सब दा भला करे। तो हून अपनी जगह तुस ते अस अपनी जगह। हार चढ़ाओ, हार। कुत्थै?